पूजा। नहीं अरविंद, मैं किसी और से प्यार करती हूँ, तुमसे नहीं। नहीं क्या हो सकता, हम तोरा से बहुत प्यार कइले बानी, आते हमके भुला गइले, ये ठीक ना कइले। फोन हमारो रिसीव नहीं करे, अब दोसरे लइका पे मरे। फोन हमारो रिसीव नहीं करे, अब दूसरा लइका पे मरे। बन के पागल घूमतानी, काहे खफा हो गइल। इलाका धमाका हमार दिल तोड़ के चल गई, बाकी वो के ठीक ना बीती। हमारा से मिलत रहली सरसों के खेत में हो, क्रिया खैले रहली पहिल के भेंट में हो। क्रिया खैले रहली पहिल के भेंट में हो। चेहरा जब याद पड़ेला, आगी दिलवा में जरेला। जियल नहीं जाता जिंदगी, काहे जुदा हो गइल। रिकॉर्डिंग स्टूडियो पिंकू बाबा के माध्यम से। अपने नाम में वीडियो बनाने से संपर्क करें 7480145555। हमरा दिल पे देके चल गई, ये दोसर के बुझे। अर्जुन कहत रहले प्यार न करी हो, बेवफाही पूजवा नव कर पे मरी हो। बेवफाही पूजवा नव कर पे मरी हो। दिल में ऊंचा को मरलस, अरविंद के अच के बिसरलस। बेवफाऊ हर जाई रहे, जाने कहाँ चल गइल। बलुआ